प्रतीक्षा करियोछि मु भरण मरिबि तथापि आउ केबे तुमको असंतुष्ट करिबि नाही। आमेन। हे आमମାନଙ୍କର ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା, ତୁମର ନାମ ପୂଜିତ ହେଉ, ତୁମ ରାଜ୍ୟ ଆସୁ, ଯେପରି ସ୍ୱର୍ଗରେ ସେହିପରି ମର୍ତ୍ତ୍ୟରେ ତୁମର ଇଚ୍ଛା ପୂର୍ଣ୍ଣ ହେଉ। नमस्ते मारिया, अनुग्रहରେ ପୂର୍ଣ୍ଣା, ପ୍ରଭୁ ତୁମରି ସଙ୍ଗରେ, नारीगणक मध्य तुम धन्य एवं धन्य तुमर गर्भर फल यीशु। पिता पुत्र पवित्रात्मा गर्भान्वित हुअन्तु। हे प्रभु मन दया कर। मृत विश्वास आत्मा परमेश्वर कृपालु